भजन। हाँ। जो भी हरि का अवतार प्रभु, हरि उसी का होगा। हरि की हो गई मीरा बाई। हरि की हो गई मीरा बाई। पिता ने दिया जहर का प्याला। वाह भाई। बाप ने दिया इश्क का प्याला। अरे। वो तो हंसते हंसते बजाए रे प्रभु। हरि उसी का होगा। जो भी हरि का होगा रे। हाँ भैया। हरि उसी का होगा। हरि का हो गया भक्त प्रहलाद, हरि का हो गया भक्त प्रहलाद। आपने बेड़ा पार कर दे, पिता ने फेंका पहाड़ पर से। हाथों में उसको धरा रे प्रभु। हरि का हो गया भक्त प्रहलाद, हरि का हो गया भक्त प्रहलाद। पिता ने फेंका पहाड़ पर से, बाप ने फेंका पहाड़ पर से। भगवान काई करच? हाथों में उसको झलता रे प्रभु, हरि उसी का होता। मेरे प्यारे भाइयों, आंग भगवानेर वेणु लागच अन पछ भगवान आपणो होवच। हाँ, भगवान पछ आपणो होवच, आंग देवेन देणु लागच। देन नंतर पछ आपणो बोजा वटावच देव। करतानी मेरे प्यारे भाई, भगवानेर नाम लेते जाओ। उठता हरी, बसता हरी, खाता हरी, पीता हरी, कांडता हरी, भांडता हरी, भगवानेर नाम जतराई लिया। 90 तरी प्रेशर लगा दो। हाँ, वतरा बोनस पॉइंट छ मेरे प्यारे भाइयों। पछ आजी काई छ भजन। जो भी करेगा बाप की सेवा, ईश्वर उसको देता धन संपत्ति मेवा। आएगा उस पर कितना भी काला, आएगा उस पर कितना भी काल, वो काल को हरि बताता रे प्रभु। जो भी करेगा माँ बाप की सेवा, ईश्वर उसको देता धन संपत्ति मेवा। आएगा उस पर कितना भी काला, ए छोरा, आएगा उस पर कितना भी काल, वो काल को हरि भगाता रे प्रभु, हरि उसी का होता। मेरे प्यारे भाई, याडी बाप ईश्वरेर रूप छ, अन माता पितार सेवा जर किदे तो काई कमी पडेनी मेरे प्यारे भाइयों। करतानी माता पितार सेवा करते जा, अन माता पितार सेवा माईनज ईश्वर सेवा छ। करन मार भजन केव। हजरत देखो भारी, साधु नवाज देखो भारी। हजरत देखो भारी, साधु नवाज देखो भारी। बता दूं एक नवल देखो भारी। बिन भूमि का महल रचा है, उसमें ज्योत उजाली रे। आपणे घर पाया खोदा जना। अन भगवान परमात्मार घर देखो कसो छ, बगर पायार। हाँ, बिन भूमि का महल रचा है, उसमें ज्योत उजाली रे। वो देखे वाळो आंधळो मनक्या। अंधा तो देख देख सुख पायो, बात पछाणे सारी रे, साधु अचरज देखो भारी। अजी काई छ भाई? हाँ, बीन बजाए बाजा बाजे घंटा शंख नगाड़ा रे। अरे तेरा सुन सुन मस्त होते, वो तो तन की खबर भी जाए। आपणे वाजा वजावा जना। कुटकुटन वाजेनी। भगवान परमात्मार वाजा देखो कसो। हाँ, कसो? हाँ, बीन बजाए बाजा बाजे, वाह रे वाह। घंटा शंख नगारा रे। हाँ। अन बैरा सुन सुन मस्त होत है। वाह, वाह। वो तन की खबर विसरे रे साधु। अचरज देखो भारी। हाँ, भगवानेर वाजा वेगळोच। हाँ। त्याले तिरपट कर। एकड़ा कर न त्याले। त्याचा आहे ना सूर्य, ते पाय। हो, युट्यूब भरून राहिलं पोरगं त्याले महाराज। हा, काहीच। भगवानेर देखो काई चीज कोनी। हा, देखा नी। हाँ, गंगन पीछे के अमृत को आदर सदा सुखकारी रे। वाह भाई वाह। हाँ, लंगड़ा पुरुष चढ़ बिन सीढ़ी, वो तो पीले भर भर जावे साधु। एक नमन देवे वाले साधु, देखो। गंगन बीच। हा। आपणेर वावडी। आपण वावडी जमीन। आपणेर वावडी आपण खोदा जको जमीन है। हा, पण भगवान कत छ रे? भगवान परमात्मार वावडी देखो, आबाळे बी छेनी। हा। जमीन बी छेनी। वाह। आदी वच वावडी। अन कुकर दिए भारी। मु आदी वच महाराज। हा, हा। गंगन बीच एक अमृत कुवा। हा। झरे सदा सुखकारी रे। वा रे वा। अन लंगड़ा पुरुष चढ़े बिन सीढ़ी। हा। हा। लंगड़ो। लंगड़ो, लंगड़ो। बगर सीढ़ी। हा, परमात्मा के दिने, ये संत लोक के मेले। हा। आत्मासे न भिजतानी। वा। अष्ट पाकुळी तयाची खेळणी। हा, हा। ते घेई जगा हिरोनी योग बळे। वा रे वा। आत्मा तो ऊर्ध्व करावा, व्यान नाडीचा शोध काढावा। हा। पावे का लागो परम सुख मेरे प्यारे भाइयो। हा। जना। भगवानेर सुख जर मिळेर विय, हा। तो काही ना काही म्हणजे योगाभ्यास करे शिवाय कुणसी वात मळ सके। हा। ठालो पालो कराणो करे पुराई नी। जमेनी, जमेनी। हा, योगाभ्यास करिया। हा। युट्यूब हानू मोबाईल पकड पकडन मेळ खाई नी छोडा। हा। देवेर नाम जर लेर विय, हा। आसन मांडताणी बेस, हा। अन भगवानेर प्राप्ती करला। वा रे वा। हा। आजी काईच। काईच आजी। पछू देखणी, झारी पिवाळो कसो। कसो। हा, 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 हा। जीता तो वो मरकर जिए, बिन भोजन फलकारी रे। हाँ, परमानंद के संतन जाना। हाँ, ये पद है निर्वाणी साधु, एक नमन देव साधु। आजकाल जमानेमा ये वात चालरी कोनी। हा, चायनी, आप लोक साधना लार लागेनी। साधना लार लागेनी, हा, महाराज। बाप दाखव नाही तर सराद कर। हा, बाप दाखव। सराद कर, विज्ञान योगी लोक वेगे। विज्ञान योगी वेगे, आजकाल ओर लार लागरे कोनी बाळू। मांडन तूच बेठ राव। हा, कोई केरी वात पटरी कोनी। पटेनी, पटेनी। एक माटी काई कीधो? हा। तांडे माई वात कर। हा। आरमान वात कर जनावर कन 10-12 लोक बेटे बाटे रेते। हा, लोकून वात आची लाग। आची लाग, वरी वात सांभळलो। हा, हा। वात सांभळ जना ये वात करे वाळेन म पणो आवगो। हा। मारी वात खूपच सांभळच के लागो। हा, हा। आम देशेम हिंडेन जाऊच के लागो वात करे। बंद कर तुझ के लागो, देशो देश हिंडू। निकळो। हा। वात करे सार निकळो। निकळो, निकळो। दी, चार, पाच खेडा, 10-12 खेडा कर लीधो। हा। अन 7 वाजता एक खेडान परभाती आरो। वा। गाड रस्ताती चली आरो। हा। एवढती एक तांडे माईती मनक्या संडासेन जारो। ई ओवडती आरो नी एक एवढती जारो। एक एवढती जारो। हा। जाय बरोबर राम राम। राम राम। दोईर भेट वेगी गोटाळे। हा। गोटाळे भेट वेगी जना ई संडासेन जावाळो पूछो, का भा, किम जारो छी? हा, केवढी जारो छी भ्या केला? म वात करेन जारो छु केलागो। अरे मस्त छ केला, म वात सांभळेन आयो छु केला। ई संडासेन जावाळो केन लागो, म वात सांभळेन आयो छु केला। हा। दोईर भेट वेगी कोटाणे। 25-25 लोक ढोरलालान भेळेवाळ जमा वेगे। आणि चर्चा व्यवहार करतानी थांब गे तो। हा। काई बा केलागो, संडासेन जावाळो केरो, ई माटी वात करेन आयो छ। हा। आपणेन वात सांभळे छ, वात जर पटी वा वा करेरो तो निस्ता वा वा करेरो केला। हा। वात जर पटी तो वा वा करेरो, हा। आणि जर ने वात पटी तो येन हातेती होटो वाट लगा दा। हा, उच्चल राव केला म्हणे। हा। केवू वात? हा। सांभळो बा केलागो। हा। कूछू केलागो, वात म केन आयो छु, वात कूछू केलागो। वा रे वा। केव? हो। सूर्य सरीकी ज्योत नहीं। हा, सूर्य सरीकी ज्योत नहीं। हा, सूर्य सरीकी ज्योत नहीं। दने सरीक ज्योत छेनी केलागो। हा। ये 25-25 लोकून पटगी। खर वात छ। बापरे केला, दने सरीक ज्योत केर छ बा? हा, हा, हा। दने सरीक ज्योतच छेनी केलागो। माटी वात खरी केरो। हा, खरी वात केरोच केलागो। हा। आजी दुसर वात केव। दुसर को। गाय का जैसा दूध नहीं। हा, ई भी बरोबर छ केला। गावडी सरीक दूध छेनी केला। हा, हा। जगे माई गावडीर दूधेन अमृत मानच केलागो। खरंच वात छे। ई वात पटगी, ई 25 लोक वा वा कीदे। हा, हा। तिसर वात केव। को तिसर वात? भाई का जैसा बळ नहीं। वा, वा। ई बरोबर। भाई का जैसा बळ नहीं केला। तीन चार पाच भाई जर रे तो तांडे माई गुंडी वगाडन चालच। केरी सोबत डुडुल करे। मन वाटत की पूरो तांडो हमाती दबज रोज करता। ग्रामपंचायत वर्षे निवडून हा, भाईर भरोसे पर ज्यादा डेअरिंग करच कधी कधी। कारण की भाई का जैसा बळ नहीं। हा, ई वात खरी। एक 25 लोकून पटी पण हांगेन जावाळेन पटी कोनी। हा, उत्तर वेता सरी। काई बोगस वात कररो छी केलागो। हा। ये वात पटरी कोनी केलागो। हा। का पटरी कोनी बा? केन वता। वो 25-25 लोक केन लागे, कूछू केलागो वात। हा। सांभळो। स्वतः सरीकी ज्योत नहीं। अरे, ई बरोबर छे। स्वतः सरीकी ज्योत नहीं। तोन आकीच करन दनेन देखरो छी केलागो। हा, हा। आकी जर न रेनी ती तोन वजाळो न अंधारो काई न कळेवाळ। और कवडी ज्योत री तो काई फायदो? कारण स्वतः सरीकी ज्योत नहीं। ई पेल वात केव। हा। दुसर वात केव, माय का जैसा दूध नहीं। हा। याडी सरीक दूध छेनी केलागो। आदर दूध। गावडीर दूध लिटरेती मळ जाय। हा। गावडीर दूध मळ जाय, भेसीर मळ जाय, छेळीर मळ जाय, हातणीर मळ जाय, उटणीर मळ जाय, पण याडीर दूधेन किंमत छेनी केलागो। और दूधे शिवाय बचे नी मनक्या। ये दूधे पर ई बावडी चालरीच केलागो। खरं वात। माय का जैसा दूध नहीं। वा रे वा। तिसर वात केव। को आजी? आणि स्वतः सरीका बळ नहीं। स्वतः सरीका बळ नहीं। जर कदाचित जंगलेम चलो गो, हा, आणि एकले जंगले माई जाय नंतर वाघ लागो लार। कना बोलाव भाई फोन कर। वत भाई आयवाळाच काई? हा। वाघेन चिरेर ताकद तारेम चावच केलागो। खरं वात छे। कारण स्वतः सरीका बळ नहीं। वा रे। कारण संत लोक के दिने, तुझ आहे तुझपाशी, परी जागा चुकलासी। जागा चुकलासी। कारण मेरे प्यारे भाइयों, ठीक छे, धन्यवाद छे तमार समोर। तोन चालेर विये तो चाल पुकारन पगनेला। चालेर विये तो चाल पुकारन पगनेला। रस्ता चलना साप, रस्ता चलना साप। वा रे भाई, वा वा। काटा फाटा ती कसेन जारो छी? हा। का भंबळारो छी? हे तो फेरो। रस्ता आचो चाल नी रस्ता। हा। नहीं तो पलटी वे जावच गाडी। वा रे वा। ओम फेरो विया तो चाल पुकारन पगनेला। भोजन करना माँ के साथ हो। आओ। बाटी खाणू याडी के साथ। वा रे बच्चा। ए छोरा। हा। श्याम्या। ओम चरविया तो चाल पुकारन पगनेला। आओ। पत्नी करना पतिव्रता हो। आओ। अन पत्नी करना पतिव्रता। वा रे भाई, वा वा। काळ भुरविया तो चाल पुकारन पगनेला। गुरु करना पहचान के हो। आओ। और गुरु कर अक्षर ना पचान के। वा, वा, वा। ए छोरा। हा। खेकड पकडे वाळो विया तो। मेरे प्यारे भाइयों, सलाह लेना भाई की रे, आधी वचारे तन मारा ध्यान का कोनी लगायो? सलाह लेना भाई की हो, सलाह लेना भाई की। अरमान कुटाकाटी करते वियो, भाई भाई इशेसार लड़ते वियो। बोलते कोनी हो। बोलते जरी न वियो, एकेमेकेर वायाप जरी न जाते वियो। तरी पण। तरी पण सलाह लेना भाई की रे, सलाह लेना भाई की। वा रे वा, वा, वा। वो मेरा विया तो। बस कोनी मनाई नी आप। हा? अमेरिकाती आवगो मराते ना। अब अमेरिकार भजन एवढी पटेनी महाराज, अन उकळेनी केनी। बोल, बोल, बोल। बोल, बोल, बोल। लटके ना बोलू वर्तमान खोटे। लटके ना बोलू वर्तमान खोटे। लटके ना बोलू वर्तमान खोटे। काई क्या भजन? लटके ना बोलू वर्तमान खोटे। हा। दनेन तो गर्मी फुटी, चिलटा हवा घाला। बापरे। दनेन। हा। दनेन अरमान घाम येगो। ये चिलटान कळो। चिलटा केरो सुरे सुन हवा घालू काई कलागो। हा। वत जातानी केरो अन तोन हवा घालूच कलाग, तार गर्मी दबाऊच कलाग, चिलटा केरो। भलेनी वो मोदी सोय देनी नु उबड़ रोज कशे। हा। पण आजी काईच। हा। ये वरती चिमणी चढती चाल, खावा कासी गोळा। हा, वरती चिमणी चढती चाल, खावा कासी गोळा। मरचा झाड चिमणी बेटी, मरचा झाड चिमणी बेटी। वो ढाला गोळा। वरती चिमणी चढती चाल, खावा कासी कोळा। वावडी चिमणी। वावडी का आपणे घरे कने। हा। ये लिंबे झाडे चिव चिव आरडा वाळा चुकी चुकी। वरती चिमणी चढती चाल, खावा कासी कोळा। आवडा आवडा काशी कोळा। हा। आवडी चिमणी। मरचार झाडे पर चिमणी बेटी। हा। वो डाला आवडा डोळा, आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे। कतरी कोणा बोलो महाराज भजनी कथा तुला गाणे। वो अमेरिकन बोलो तो मग। एवढी कोण बोलो? एवढी बोलूच नी मग। बोलेस मत, मळनेर कुटे लोक। हा? मळनेर कुटे लोक लबाड सगळं केले तुम्ही। काही करता वापर। आपला राऊंड। कुट येतो भजन पण। हा, कारण आपण कसे कूट खाऊ करा। आजी काय कसं? म्हणजे आजी काहीच महाराज। हा। ये धानेरा तो हांग दिनो मावन गामे। अरे धानेरा तो हांग दिनो मावन गामे। हा, किडीन तो मुतळी आई। हा, हा, किडीन तो मुतळी आई। काई के भजन? हा, काई को? धनेरिया तो हांग दिनो बुरागे 52 गाम। ज्यारे मायर आवडा को। ज्यारे मायर आवडा को जुए आवडा। हा। 52 गाम बुरो। आपणे तो जारण खाऊ खाय। सुरेश ओमाईतीच लायचू कारण मग। ई बुरागो तो मायना। कारण सदर पड गया। कारण जना कंती धनेरिया हांगो जनाती बजेट लागो। आपण तो येन वती दुबळे येण्याचा। अन किडीन तो मुतणी आई। हा। किडी, किडी। ये धनेर हांग दिनो जको। किडीन तो मुतणी आई। हा। सेवेरा लेगी गामा मी लटके, ना बोलू वर्तमान खोटे। वा रे भजन। असोच भजन छे। बरोबर आहे का? पछ आजी काई छे सुरेश? हा। केवढी देखलो तू? ए उंदर तो जंगले मुसो खालो मारे वाग। हा, उंदर तो जंगले मुसो खालो मारे वाग। हा, अतरा कान भूको वेगो। हा, अतरा कान भूको वेगो। उंदर तो जंगलेम घुसो, खालदो 12 वाघ। 12 वाघ खागो। हा। उंदर, उंदर। 12 वाघ खाता। आपणे घरेम उंदर बुंदीम धाटो। हा। अन 12 वाघ खागो। अतरा खान भूको रेगो। 12 वाघ खान भूको। अतरा खान भूको रेगो। हा। केरो मिनी कतेसी लाबा मी लटके, ना बोलू वर्तमान खोटे। तरी लटके ना बोलूच केरो तर। हा। पवार, हा। मार गुंडी लगाम मत, म ये दोई महाराजेन दबायेर ताकद छे मारे। येरो अर्थ केस ना, जना स्टेज परती जाय, हा, पण वोनून वो किये। दोई महाराज बस। हा, ये दोई महाराज ये भजनेर अर्थ किये। जर नाही येनून आयो तो म 3 वाजे ताणी आताच रुचू। वो का के भजन तू। बाकी टांडेवाळेन कशेन कुमा? पछ आजी काई छे कू काई? हा। ए साधु संत जपी तपी केरे भजन छाती। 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 जे भजन खोटो किया। जे भजन खोटो किया। वो गुरु जाती आम्ही। काई क्यो भजन? आब को भजन बरोबर। हा? आब को भजन बरोबर। खोटोच काई? सुरेश, खोटोच काई भजन? राईट जगह से देखला। मार दिनो फाईट हो। कुकन काई शेवटे तुक एकदा समजा। कारण, हा। साधु संत जपी तपी केरे भजनेर ख्याती। वाह। जे ये भजनेन खोटो किया, हा। वोर पूर्व नरकेम जाती आम्ही लटके, ना बोलू वर्तमान खोटे। वा रे वा भजन। ईच भजन। अमेरिकान बोलो, उ ट्रम्प काई कीधो? हा। 1500 रुपया इनाम दिनो। अमेरिका। वो तो राष्ट्रपती। बाल बच्चा कन के योजना। हा, हा। 1500 दिनो, सोनिया गांधी रिशाई 2500 दिनी। आता देईनी दे, काई करायचं? कारण जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।